होगे रे, काहे रुकवाथस मोला? मोला बहुत कुछ होथे, तोको देखथंव तो। मोला देखिस तोला का होथे? बहुत कुछ होथे। तो? तोर बाल, तोर गाल, तोर होंठ, मैं तोर से भारी प्यार करथंव। एका तरीका हे, मैं तोर से प्यार नइ करंव। मैं प्यार करथंव तोर तीर, अउ ना तोरे तीर ना पूरा जिंदगी बिताहूं कहिके कहत हंव, बहुत प्यार करथंव मैं। एक बात बता, कोई भी मोला बोलही कि मैं तोर से प्यार करत हंव, रद्दा रेंगइया मन, तोर से जिंदगी बिताना चाहत हंव, त कै झन तीर मैं अपन जिंदगी बिताहूं? तो सब झन तीर थोड़े जिंदगी बिताबे, मोर अकेला करिया के जिंदगी बिता ले। तैं मोर जिंदगी में आबे तो करिया के जिंदगी रोशन हो जाए, उजाला हो जाए, ब्राइट हो जाए मोर जिंदगी। अब मैं ह तोर जिंदगी में जाहूं ना, त मोर जिंदगी जेती देख तेती अंधियार अंधियार झलके लगही। नहीं हो, मैं ब्लैक हूँ, तैं मोर जिंदगी में आबे तो ब्राइट हो जाए। बहुत प्यार करता हूँ। मैं भी व्हाइट हूँ, लेकिन तोर जिंदगी में जाहूँ ना, तो मैं पूरा ब्लैक हो जाहूँ। नाम लिखा है। मैं का करंव त? मैं बोले रहेंव का लिखवाबे कहिके? अगरबत्ती में लिखवाए हूँ। मैं का करंव त? अहू में लिखवाए हूँ। अगरबत्ती में लिखवाए, चाहे फिर लोहा चटकवा ले, मोला का मतलब? बहुत प्यार करते खना लिखवाए हूँ, समझे? अउ तैं मोर प्यार के ठुकरा मत। तोर तीर बिहाव करिहंव, तोकर रानी बरोबर रखिहंव मैं। अउ तैं मोर आदे पास में आ जा। एका तरीका हे रानी, तोर जइसे आदमी के सेती तो ना मैं नौकरानी बन के रहि जाहूँ, तेन मोर लिए बहुत अच्छा हे, समझे? कुंवारी रहि जाहूँ, तेन मोर लिए चल जाहे। तोर बिहाव होय नहीं दों मैं कभू। अगर तैं मोर नहीं रहिबे मैं करहूँ, मैं करहूँ, लेकिन तोर जइसे आदमी तीर बिल्कुल नहीं। जेन मोर अम्मा पापा ल पसंद रही, तेखर तीर मैं करहूँ। मैं तोर अम्मा पापा पसंद हंव? बिल्कुल नहीं, तोर जइसे गुंडा तीर तो अउ खास करके नहीं। अभी गुंडा मैं बने नहीं हंव, अउ जब गुंडा बनिहंव, तो तोर पारा मोहल्ला, तोर बाप, सब थर थर कांपही। अरे जा रे, ते काला मोला धमकी देवत हस रे तैं हा? धमकी नहीं, तोका बहुत मैं शिद्दत से प्यार करत हंव। चल, तोर जइसे कतनो देखे हंव मैं डायलॉग। अगर करिया के दिमाग घूम गे, तो करिया के अगर दिल हा ब्लैक हे, तो मैं पूरा सब कोती ब्लैक कर दहूं, अउ ब्लैक के साथ रेड। रेड लेबल चाय। चल, देखत हंव, तैं का कर सकत हस पहिली तेला। का कर सकत हंव तेला? तोको देखांव नहीं। त तैं का करबे? मैं अपन दिमाग में सोच के रखे हंव। मैं जब तोर तीर इतना प्यार करत हंव, तोर लिए परछी बनवाए हंव, नेव चपा गे हे, मैं कहेंव मोर घरवाली आहे, ये परछी में रखा। लेकिन तैं मोर प्यार के ठुकरात हस, अच्छा बात नहीं करत हस। देखा ना, लास्ट ऑप्शन देथंव मैं, परछी उठ गे हे, दू कमरा के बनही अउ एक ठो बेड लेथंव। तेमा तहीं भर सुतबे, मैं भुइयां में सुतिहंव। तैं पागल हस का, का का सोच लेथस, जो पसंद हे, चल निकल, अभी मोर पास टाइम नहीं हे। लइका मन के नाम तको बीमा करवा डरे हंव मैं। तैं पागल, दिमाग तो हे कि नहीं? चल हट। तैं ठुकरा के बहुत गलत करत हस। जो बात हे वो तोला तो ना, मैं बताऊं, तोला ना शादी नहीं, तोला मेंटल हॉस्पिटल जाना हे, मेंटल हॉस्पिटल, समझे? हाँ। शादी कर, चल हट। मोर प्यार का ठुकरा के बहुत बड़े गलती करत हे। अब मैं कइसे करंव? एखर बिना रह भी नहीं सकंव। का करे जाए? कुछ तो करे ल पड़बेच करही। अभी चलना चाहिए अभी। फेर आज नहीं तो कल तोर जिंदगी में आबेच करिहंव टूरी। अउ अइसे आहंव, बूम। अरे, ऐसे कहाँ जाथस? कहाँ रे? का हो गे? हैं? का हो गे? अरे, कहाँ जाथस? तैं कोन हस? मैं करिया हूँ। कइसे करंव मैं करिया हस त? करिया तो सलाम ठोक बा। सलाम, अपने बाप सलाम ठोका, मैं तोला सलाम ठोकूं मैं। सलाम ठोक बा। ठोकबे, सलाम ठोकबे। करिया हूँ। पकड़ तो, ज्यादा बात करत ना। पकड़। अरे करिया का? आँखी नीचे कर, आँखी नीचे कर। छोड़। आँखी नीचे कर। सुन। कौन, कौन, कौन? हाँ, मैं अगर फिर तुहन ना करिया के अंदर फिर बहुत पछताए ल पड़ही तुमका। बहुत पछताए ल पड़ही। पकड़, कोचा के करा। मार, मार। याद रखबे। आज मोर आँखी एक ठन गए, लेकिन मैं बताहूँ इनका मजा का, जब तक इंखर दुनिया ने नामो निशान नहीं मिटा, तब तक मैं करिया नाम नहीं खाऊं। दीदी हाँ। रोज 1000, 2000 डिप्स मारत, बॉडी बहुत आ गे। अब देखिए रे साले हो, पहली बदला ले हों जेन मोर आँखी फोरे तेखर, दूसरा बदला अपन प्यार दिल ले हों। हाँ, हाँ। चलना चाहिए। रुक। कोन हस? कोन हंव? हाँ? अतका जल्दी भूल गए भाई? याद कर। हाँ, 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 याद कर। करिया, तोर आँखी फोड़ रहे साले। हाँ, समझे? हाँ, वही करिया। जेकर आँखी फोड़े रहा, हाँ। ऐसे ऐसे करे रहा। समझ गए? हाँ। आज बदला ले हों रे। समझे? अउ आज बदला ले के रइहूँ तोका मैं। समझ गए? समझ गए? समझ गए। एक का काम कर डारे, अब एक झिन के अउ काम बचे हे, फेर अपन प्यार का पाना हे। रोक, मैं बोल दिया ना, रोक। कोन हस तैं? रोक पहली। कोन हस तैं? गौर से देखे चेहरा का। ए। करिया। करिया। आँखी फोड़े हे तेन। हाँ, तोर मौत बहुत ही फुर्सत से मैं सोचे अपन दिमाग में। कइसे सोचे, मोला मार लेबे तैं? एक झिन के निपटा के आए हंव, तोर आज दूसरा नंबर हे। हिम्मत हे मारे के। तोर तो मौत बहुत ही खतरनाक सोचे हंव। तोका गोबर अउ टट्टी सुंघा के मारहूँ। मोला माफ कर दे करिया भैया। तोका माफ कब नहीं? तैं मोर आँखी वापस ले जाबे। ऐसा लगा मेरे में जान। मोला माफ कर दे करिया। अब गोबर कहाँ हे रे? गोबर, अरे गोबर, आ गोबर। हो गए काम तमाम। अब मोर बदला पूरा होइस। अब मोर सिर्फ प्यार हासिल करना हे। अब सीधा जाओ टूरी मन के घर, टूरी मन के घर, लेकिन उठाहूँ कइसे? एक आध झिन देखे ल पड़ही कोई चेरा चपाटी, तब तो जाके उठा के लेके आए। जात हों रस्ता में कोई मिल जाए, प्रलोभन देहूँ, 5000, 5 लाख या 10 लाख देहूँ तो कइसे नहीं आए? चलना चाहिए। अरे जय राम, जय राम साहब। कोन हस रे? मैं सन्नाटा मालिक, अब नहीं चिन्हा, अतेक बड़े गुंडा हो गए हे। मैं कोन हूँ? आप मन करिया दादा भैया। बड़े बड़े आदमी, बड़े बड़े गुंडा, छोटे छोटे गुंडा के छोड़, थर थर मुकथे। तैं कोन सन्नाटा? सन्नाटा महूँ छोटे मोटे ना, अपन गांव में दहशत फैलाए हंव। अच्छा, लखराम सरपंच राजू का तहीं मार के अंदर हो रहेस ना? हाँ, हाँ, वो लखीराम के सरपंच। हाँ, हाँ। एक नंबर नालायक रहिस ओ राजू हा। तीन हाथ लगाए कहीं? तीन हाथ लगाए। लगाए होगा? तुरंत खल्लास। खल्लास कर दिए। पूरा। सुन ना, मैं अपन गैंग बर आदमी तलाश करत हूँ। मैं हूँ ना भैया। बॉडी बिल्डर तो नहीं हस लगत हे रे। भले से सूखा हूँ, लेकिन बड़े बड़े के हवा अउ पानी के सब असली ताकत जिगर में। जिगर में होथे। ठीक है, मोले काम करबे? बिल्कुल। मोले काम करबे? अब वेतन कोन हिसाब से रही? वेतन तोर जइसना तैं कही, डबल। लेकिन जरूरत म बर्तन मांजे ल पड़ही, चाय भी बनाए ल पड़ही मोर। मैं लेटरिन तक के साफ करिहूँ। नहीं, हमर घर में सेप्टिक नहीं है, लोटा धर के हम खेत जाथन। ऐसे का? चल ठीक है, पानी भर दे। ठीक है, तो चल मोर साथ में, जेन जेन करे अरे काला निपटाना है बता तो। सिंगल, सिंगल दादा बोलथे। सबसे पहली। अरे वो तो मैं मुंह में फोरेगा। एक मोर लवर है, बहुत दिन हो गए। कोन है बता तो। प्यार को ठुकरा दिस, लेकिन मैं ओकर सामने नहीं जा सकूं। अरे कोन है यार? तैं उठा के लेके आबे, बोह के लेके आना है तोका। ओका? जा। एक हाथ में। तत्काल जा अभी, काहे धस, मैं सिर्फ अपन कब्जा लेना चाहत हूँ। दिखथे कइसने हाथ, दिखथे कइसने हाथ? मोबाइल में ओकर फोटो है। ये देख। यही हरे। ए, बुटल्ली। बुटल्ली। इसको तो मैं अपना मोटो। अपना मोटो। इसको मैं बाहाँ में उठा के चिपक लेके जा। फोटो करता हूँ। इसको बताते हैं खार को। ऐसे का। तू पूरा नहीं कर सकत। मोर शिवा रेड्डी तीर मोला मिला दे भगवान। ओ मोला भावेच नहीं देत हवय। एखर तो काम अब हो गे, मोला करिया ला अभीच्चे उठा के लेगना चाही। अरे दादा रे, ये अतका स्मार्ट हे। तभे ले, तभे ले ओ दादा, करिया दादा, एखर पाछू पड़े हे। नहीं, एला ना मोका रख लेना चाही, करिया के देना बेकार हे। अब ना फेर एकर लेगेच ले परबेच करही मोला, करिया लंग का हे, अगर नहीं लेगत हूँ तो मोका जान से मार दे, परंतु एखर बर मोला किसी भी तरीका से ओखर लंग लड़ाई होना हे, पहली तो करिया लंग एका लेग जाऊँ। ये दे, ले लाए दादा। सन्नाटा। हाँ। सुता दे ला। तैं निकल, चल। चल निकल। एक नंबर हे दादा फिर। तोर भौजी। ऐसे का? हाँ। तैं आसपास भी भटकेच, तो तोर हत्या हो जाए, जान से मार दूँ सन्नाटा। अउ फीस मोर? का फीस? फीस, फीस, एला उठवाए के जी। उठवाए के फीस तोर अकाउंट में डाल दिया जाए। ठीक है, या तो फिर ठोका पहुंचा जाए तो घर में। ठीक है, चल निकल। वाह, सदियों बाद देखत हूँ मोर मोटो, तोर लिए अभी भी मोर दिल धड़कथे वो। तोर लिए मैं का का नहीं करेंव, आज इहाँ तक पहुँच गए हूँ, अतका बड़े डॉन हो गए हूँ कि पूरा मोका ये शहर, ये पूरा जिला, ये पूरा देश जानत हवय करिया डॉन के नाम से। बस एक तोर ही कारण मैं बने हूँ डॉन। अउ आज तोके ले लाए हूँ, अउ तोर तीर शादी रचाहूँ त तोकर रानी बनहूँ। तोर मोर बीच कोई भी आहे तेखर खातिर। सुत जा डार्लिंग, सुत जा। मैं आथों कुछ लेके तोर बर। तोर बाल दादर घनरी बाल। बहुत इंतजार करे मोर रानी, लगभग 10 साल हो गए रानी। जल्द ही जल्द शादी मंडप गड़िया के तोर तीर शादी लगाहूँ, फिर पूरा गांव भर, पूरा शहर भर पूरा घुमाहूँ जाने मन। तैं आराम कर अभी, मैं तब तक शादी के तैयारी करत हूँ। दादा, ये करिया मत आ जाए। अरे, उठ, उठ, उठ। अरे, उठ तो, उठ तो। अरे, उठ ना वो रे, उठ ना। सुन ना मोर सांवर गोरी, सुन ना मोर चंदा चकोरी, सुन ना। कहाँ हस तैं? कहाँ हूँ मैं? तैं कर। तैं कोन हस? अरे, मैं ह गुंडा हूँ, गुंडा। अरे, गए तो गए कहाँ मोर रानी? हे, लगत हे काखर काम हो सकत हे। कुछ तो गड़बड़ हे। अब मैं पूरा फोन चलात हूँ, अगर नहीं मिलही तो 2 दिन के अंदर मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं तुझे निषाद उर्फ ढोल ढोल। तो हमर नवा नवा कॉमेडी ला, एसके सीजी कॉमेडी ला शेयर करो, सब्सक्राइब करो और लाइक करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।